बहारों फूल बरसाओ। कैसे गौटनिन? कैसे करत हस एकर ते? ये दे जी, का कथे, फुड़हर। देखत हस, ये दे सफेद वाले। फुड़हर के फूल। फुड़हर के। सब, वो भी सफेद रंग के। सफेद वाले, देखत हस, ये दे। ये वाले बहुत कम देखे बर मिलथे। अउ गुलाबी अउ बैगनी कलर असन रथे नहीं, वो तो जगह जगह मिल जाथे, पर ये ह बहुत कम मिलथे। अब देखे हूँ ना तो मोर मन नहीं माढ़िस। त चल जाके एक ठन फोटो खिंचाया जाए कहिके। अच्छा। अब एक बात अउ बताऊं जी, मोर सगाई होइस नहीं, त मैं मोंगरा फूल के गजरा नहीं लगाए रहे हूँ मैं। अच्छा, मैं अच्छा। गजरा नहीं ले रहे हूँ मैं हा। मैं हा ना एकर जबरदस्त गजरा बनथे एकर। अच्छा। एकरे गजरा ल मैं लगाए रहे हूँ मैं हा। हाँ। तो शादी बर एकरे गजरा लगाए रहे हस ते हा? हाँ, शादी बर अउ सगाई बर। अच्छा। हाँ। त अब्बड़ सुंदर दिखथे। मोंगरा से ज्यादा सुंदर। मोंगरा से भी ज्यादा सुंदर। त ये तो कई ठन औषधि बनथे, औषधि गौटनिन। बनथे जी, बहुत अकन औषधि बनथे। अउ हमन पहिली कांटा गड़ जान नहीं जी, कांटा गड़न नहीं, तहने का कना कइसे ओकर अगर बगर ल उकाल देन, ओकर बाद ये दे ल अइसे तोड़न, अब ये दे दूध निकलत हे नहीं, ये दे, तिही ल अइसे अइसे गोदन, तहन कांटा निकले ओकर से। हाँ, अब एमे कुछ न कुछ मतलब ये पाए जात होही, जेकर से यह कांटा ला निकाल दे। फिर गोधना गोदाथे नहीं? हाँ। तब गोधना गोदाथे त घला के एकर दूध ला लेगथे। एकर दूध ला लगाथे गोधना गोदा के बेर। हाँ, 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 हाँ। हाँ, हमन छोटे रहन त करन। हाँ, हाँ, हाँ। मस्त एकदम सुंदर दिखत हे ना? देख ना, मस्त सुंदर दिखत हे दे।